छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर यूट्यूब चैनल न्यूज़ 36 लाइव ला सब्सक्राइब करव अउ बेल आइकन ला दबाव। जय जोहार। खबर 36 म आगू बढ़बो अउ अभी बड़े खबर आवत हे सूरजपुर जिला के प्रतापपुर ब्लॉक ले, जिहां अवैध नशीला कफ सिरप ह पकड़ाए हे। तो बड़े खबर आप ला बताथन, सूरजपुर जिला के प्रतापपुर के हे ये मामला। नशीला कफ सिरप ह पकड़ाए हे, प्रतिबंधित कफ सिरप ला उहां पकड़े गए हे। जो कफ सिरप पकड़े गए हे, ओकर कीमत लगभग 5 लाख रुपया बताए जावत हे। विजुअल के माध्यम से जैसे आप मन देख सकत हो कि अवैध कफ सिरप के संग दू आरोपी पकड़े गए हे। दू आरोपी के संग म बाइक घलो जब्त करे गए हे। सूरजपुर जिला के प्रतापपुर के हे ये पूरा मामला। तो समय समय म जैसे देखे जाथे, अवैध नशीला कफ सिरप पकड़े जाथे, तो एहू दरी ये ऐसे हुए हे। सूरजपुर के प्रतापपुर ब्लॉक म ये पूरा मामला आघू आए हे, जिहां दू व्यक्ति ला गिरफ्तार करे गए हे। अउ यही विषय म अउ ज्यादा जानकारी बर हमर संग जुड़त हे प्रतापपुर ले हमर डिजिटल रिपोर्टर जीशान खान। जीशान, लगभग 5 लाख कीमत बताए जात हे ये कफ सिरप के, पूरा विषय के बारे म थोड़ा विस्तार से हमला बतावा। जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ कि ये आज प्रतापपुर में 1190 नग नशीली कफ सिरप, कुल 10 पेटी, जेकर कीमत 5 लाख रुपया हे, एला बरामद करे गए हे और जेमे दो गो आरोपी मन ला भी ओकर साथ गिरफ्तार करे गए हे। आप मन ला बताना चाहूँ कि अभी जो सरगुजा रेंज के आईजी हे केसी अग्रवाल और जो पुलिस अधीक्षक हे सूरजपुर राजेश कुकरेजा, एकर मार्गदर्शन म ये टीम गठित करे गए रहिस कि क्षेत्र में जो अवैध रूप से मादक पदार्थ और अन्य जो नशीली जो वस्तु बिकत हे, ओकर पर कठोर कार्रवाई करे जाए। और वही मतलब निर्देश पर आज ये एडिशनल एसपी हरीश राठौर और अनुविभागीय अधिकारी राकेश पटनवार के संयुक्त टीम में ये आज ये छापामारी कार्रवाई करे गई, जेमे प्रतापपुर के आगे खोरमा करंजवार पे ये 1190 नग नशीली दवाई छिपा होना, ऐसा मुखबिर द्वारा बताया गई, जेमे कार्रवाई करत हुए दो झन आरोपी मन ला गिरफ्तार करे गए हे। जी, प्रतिबंधित कफ सिरप के आप मन बात बतात हो, कौन तरह के वो कफ सिरप हे? का ओखर कुछ नाम हे, ब्रांड हे कोई? बताना चाहूँ आप मन ला प्रकाश कि ये कफ सिरप जो है आजकल युवा मन के नशा के उपयोग में जबरदस्त प्रचलन में चलत हे, जे कोरेक्स के नाम से जाने जाथे। आजकल युवा मन एकर उपयोग नशा बर करथे और भारी मात्रा में ये क्षेत्र में युवा मन ला एकर जो नशा है, वो क्षेत्र में युवा मन बहुत ज्यादा करथे, जेकर वजह से ये बहुत ज्यादा प्रचलन में है। जी जीशान, अउ अगर अभी के ये पूरा घटनाक्रम ला देखे जाए तो पुलिस के एक बड़े सफलता माने जा सकथे, काबर कि लगभग 5 लाख रुपया एकर कीमत बताए जावत हे। तो का कुछ रणनीति रहिस हे पुलिस के, का कोनो मुखबिर के सूचना ले एला, जो लोगन हे ओला पकड़े में सफलता प्राप्त करिस हे पुलिस ह? जी प्रकाश, आप मन ला बताना चाहूँ कि ये मामला में अतिरिक्त पुलिस अधीक्षक हरीश राठौर और प्रतापपुर अनुविभागीय पुलिस राकेश पटनवार के संयुक्त टीम बनाए गई, जेमे प्रतापपुर थाना और खड़गवां चौकी के प्रभारी जो सरफराज रहिस, एमन संयुक्त टीम बनाइन और मुखबिर के सूचना पर एमन ला सूचना मिले रहिस कि 10 पेटी जो कफ सिरप है, वो प्रतापपुर के आगे खोरमा करंजवार खेत में छुपाए गए हैं। और खेत में छुपाए होए के सूचना एमन ला मिलिस, तो संयुक्त टीम बना के जब वो छापामारी करिन, तो वहां पर दो गो मोटरसाइकिल और दो आरोपी मन ला वो जग धर पकड़ करके एमन गिरफ्तार करिन और कार्रवाई करिन। जी, तो अतका भारी मात्रा में ये जो पकड़े गए हैं, आप मन ला का लगथे कि जो ये दू झन पकड़े गए हैं, ओखर तार अउ बाकी राज्य मन ले भी जुड़े हो सकथे? बिल्कुल नहीं, ये मामला में प्रकाश आप मन ला बताना चाहूँ कि ये जो कफ सिरप के सप्लाई है, ये अंतरराज्यीय है। ये हमर जो प्रतापपुर क्षेत्र है, ओकर से कुछ जो किलोमीटर दूर पर, लगभग 40-50 किलोमीटर दूर पर उत्तर प्रदेश के सीमा आ जाथे। और बनारस एक जगह होही, आप मन जानत हो, बनारस में ये सब सामान बहुत सस्ता में मिलथे, 60-70 रुपया में मिलथे, और ओला वहां से यहाँ लाके करीब 150 से 200 रुपया में बेचे जाथे। तो ये मामला में और लोग के होए के शंका लगत है। जी, जी जीशान, बहुत बहुत धन्यवाद ये तमाम जानकारी बर। जी। तो छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, फिर आप मन बने रहो हमर संग, देखत रहो न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।